जहिया से गेना छौड़ी पियवा के घरे, मन नहीं लागौ हमरा घरवा दुआरे। जहिया से गेना छौड़ी पियवा के घरे, मन नहीं लागौ हमरा घरवा दुआरे। नमस्कार दोस्तों, हम राइटर मनोज कुमार चौहान, हमारे चैनल में स्वागत है। अगर मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं तो चैनल को सब्सक्राइब अभी कर ले और बेल आइकन घंटी को प्रेस कर दें और पे सेलेक्ट कर। मेरे चैनल पे पहली बार आए हैं वो चैनल को सब्सक्राइब कर दे और बेल आइकन घंटी को प्रेस कर दे और पे सेलेक्ट कर दे ताकि आप सबसे पहले वीडियो देख सके। दोस्तों, बेवफाई न्यू ट्रैक मगही गीत कैसे लिखे दोस्तों, फुल और फ्री। मोबाइल नंबर भी मेरा दिया हुआ है। Welcome to संगीत सीखो मगही। दोस्तों, गाने में जो पहले से इसलिए लिख लिया हूँ कि आपको समझाने बताने में ज़्यादा लंबा वीडियो ना हो, इसलिए मैं पहले से बना लिया हूँ। दोस्तों, लड़का कह रहा है जहिया, देखिए, इसी में कहानी है दोस्तों। धुन तो बाद में बनता है, लेकिन पहले कहानी लिखाता है कविता की तरह, उसके बाद गाना धुन बनाया जाता है। जहिया से गेना छोड़ी पियवा के घरे, मन नहीं लागो हमरा घरवा दुआरे। निक नहीं खाना लगो, निक नहीं पानी, जियते मुँह नहीं चढ़ल जवानी। दोस्तों, ये कहानी यही बैठ है दोस्तों। इस कहानी जैसे देखिए, अब समझने वाली बात है। लड़का कह रहा है जहिया से गेने, यानी जहिया से गेनी छोड़ी पियवा घरे, यानी कह रहा है कि जब से तू चल गई पियवा घरे, यानी मन नहीं लग रहा, मन नहीं लागो हमरा घरवा दुआरे, यानी उसको घर या द्वार में मन नहीं लग रहा है। निक नहीं खाना लगा, निक नहीं पानी, नहीं खाना पीना, सब उसको बंद हो गया। छूटे कुछ अच्छा नहीं लग रहा है। जियते मुआ नहीं चढ़ल जवानी, यानी जियते जान मतलब जवानी खाता यानी लास्ट। दोस्तों, प्यार करने वाला को देखिए क्या सज़ा मिलता है दोस्तों। चलिए, कोई बात ना, प्यार करना अच्छा है, बिना प्यार बिना दुनिया नहीं चलेगा। अंतरा में भी वादा तू कैले है ना साथ जिए के। चलिए, आपको पूरा डेमो सुनाते हैं। जहिया से गेना छौड़ी पियवा के घरे, मन नहीं लागौ हमरा घरवा दुआरे। जहिया से गेना छौड़ी पियवा के घरे, मन नहीं लागौ हमरा घरवा दुआरे। निक नहीं खाना लागौ, निक नहीं पानी, निक नहीं खाना लागौ, निक नहीं पानी। जियते मुआ नहीं चढ़ल जवानी, जियते मुआ नहीं चढ़ल जवानी। दोस्तों, मुखड़ा कैसा लगा दोस्तों, कमेंट से ज़रूर बताइए। अगर अच्छा नहीं लगे तो डिसलाइक भी कर दीजिए, अच्छा लगे तो लाइक भी कीजिए। तरह आइए, बहुत हिट मैटर है दोस्तों, सुपर डुपर हिट है, तो मार्केट में हिट करने वाला है दोस्तों। जाइए, फुल और फ्री है दोस्तों। ट्रैक बनवाइए और गाइए, लेकिन दोस्तों, कोई भी गाइए और मेरा नाम रहने देना है, राइटर मनोज कुमारी मेरा नाम रहने देना है दोस्तों। और देखिए, मेरा मोबाइल नंबर है, मोबाइल नंबर से आप कॉल करके कम से कम बात कर लीजिएगा। अंतरा में आइए। वादा तू कैले हना साथ जिए के, कसम खैले हना साथ मरे के। वादा तू कैले हना साथ जिए के, कसम खैले हना साथ मरे के। हमरा बना के गनही बड़का भिखारी, हमरा बना के गनही बड़का भिखारी। जियते मुआ दे नहीं चढ़ल जवानी, जियते मुआ दे नहीं चढ़ल जवानी। दोस्तों, चलिए आइए दूसरा अंतरा में। दूसरा अंतरा में भी बहुत लाजवाब फाड़ूस मैटर है दोस्तों। घर के न घाट के हमरा तू छोड़ना, चल गे न पिया घरे हमरा तू भूलना। घर के न घाट के हमरा तू छोड़ना, चल गे न पिया घरे हमरा तू भूलना। जाए से पहले काहे जहरे नए देनही, जाए से पहले काहे जहरे नए देनही। जियत मुआ दे नहीं चढ़ल जवानी, जियत मुआ दे नहीं चढ़ल जवानी। चलिए, लास्ट अंतरा में आइए दोस्तों। लास्ट अंतरा में बहुत हिट मैटर है। राइटर अनुज से प्यार काहे कई नहीं, धोखा के तीर मारी दिल के घायल कई नहीं। राइटर अनुज से प्यार काहे कई नहीं, धोखा के तीर मारी दिल घायल कई नहीं। हमरा से दूर जाके खुशी नहीं पैमही, हमरा से दूर जाके खुशी नहीं पैमही। जियते मुआ दे नहीं चढ़ल जवानी, जियते मुआ दे नहीं चढ़ल जवानी। जहिया से गेना छौड़ी पियवा के घरे, मन नहीं लागल हमरा घरवा दुआरे। निक नहीं खाना लागल, निक नहीं पानी, जियते मुआ दे नहीं चढ़ल जवानी, जियते मुआ दे नहीं चढ़ल जवानी। दोस्तों, वीडियो कैसा लगा, गाना कैसा लगा दोस्तों, कमेंट्स में ज़रूर बताएं।